शम्भो स्वस्य कुतूहलस्य करणं मश्चेष्टितं निश्चितं तस्मात् मामजरक्षणं पशुपते कर्पूर स्फुटपुलकाङ्कितपालुभोगभूमिं चिरपदफलकाङ्क्षि सेव्यमाना परमसदाशिवभावना प्रपद्ये पशुता कलङ्किता स्थिरचलत्वं च नास्ति मयिरेव अस्ति यदि राजमौळे भवदाभरणस्य नास्मि किं पात्रं अरकसि स्वतन्त्रबुद्ध्या परिवसितुं सुलभप्रसन्नमूर्तिः अगणितफलदायकः प्रभुर्मे सुमतेन भस्व केदारमाकलितमुक्तिमहौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य आशापाशक्लेशदुर्वासनादि भेदोद्युक्तैः दिव्यगन्धैरमन्त्रैः आशाशाकीयस्य पादारविन्दं चेतकप्रेमिवासिता मे कल्याणिनं सरसचित्तगतिं सवेगं सर्वे किरज्ञमनघं ध्रुवलक्षणाढ्यं चेतस्तुरङ्गमधिरुह्य चरस्मरारे नेतसमस्तजगदा यशपाधिरूढ भक्ते महेश पदपुष्करमावसन्ति कादम्बिनीव कुरुते परिदोषवर्षम् सम्भूरितो यवति यस्य मनस्तटाक तज्जन्मसस्यमखिलं सफलं च नान्यत् बुद्धिस्थिरा भवितुमीश्वरपादपद्म सक्ता वधूविरहिणीव सदा स्मरन्ति सद्भावना स्मरणदर्शनकीर्तनानि सम्मोहिदेव शिवमन्त्रजपेन विन्ते सदुपचार विधिष्वनुबोधिता सविनयां सुफलं सदुपाश्रिता मम समुद्र बुद्धिमिमां प्रभो वरगुणेन नवोढवधूमिव नित्यं यो देशत्येष जनिं मनोस्य कठिनं तस्मिन् नरानीति मद्रक्षायै गिरिसीमि कोमलपदम् मृदङ्गवकथा श्रेत्यादिरूपं ददौ त्वद्देहस्य एव किनचे गोपादधन्योऽधिकः जया देवतानां न भवति सुखलेश संशयो नास्ति तत्र अजनिममृतरूपं शाम्भवीशं भजन्ते यहि तव परिचर्या सन्निधानाय गौर्या भव मम गुणधुर्या बुद्धिकन्या प्रदास्ये सकलभुवनबन्धो सच्चिदानन्द सिन्धो सदय हृदय गेहे सर्वदा सर्वसत्त्वं जलधिमदन दक्षो नैव पातालभेति न चलनमृगयाया नैव लुब्धप्रवीणः
पूजा द्रव्य समृद्धयो विरचिताः पूजां कथं कुर्महे अक्षित्वं न च वा कृतित्वमपि न प्राप्तं मया दुर्लभम् जानेनास्तरमङ्घ्रिपल्लवमुमा जानेन देवं विभो न ख्यातं पितामहेन नलिना तत्त्वेन तद्रूपिणा अशनं करणं फणीकलापो वसनं चर्म च वादनं ममोक्षः मम दास्यसि किमस्ति शम्भो तव पादाम्बुजभक्तिमेव देहि यथा कृताम्भोनिधि सेतुबन्धनग करस्थलाधगकृतपद्मलाधिपग भवानि ते लङ्घितपद्मसम्भवग सदा शिवाचास्तभावनक्षमः नतिभे नुतिभे त्वमीश पूजा विधिभे ध्यानसमाधिभिर्ननुष्ठग धनुषा मुशरेण चाश्मभेर्वा वदते प्रीतिकरं तथा करोमि वचसा चरितं वदामि शम्भो रागुद्योगविधासु ते प्रसक्तः मनसा कृतिमीश्वरस्य सेवे शिरसा चैव सदा शिवं नमामि आद्या विद्या कृद्गदा निर्गदासि विद्या हृद्या हृद्गदा त्वत्प्रसादात् सेवे नित्यं श्रीकरं भक्पदाभ्यं भावे मुक्ते आदरं राजमौळे कृतानि दुरितानि दुरक्षराणि दौर्भाग्य दुःख दुरहंसि सारं त्वदीय चरितं नितराप्यकन्तं गौरीशमामिक समुद्र सत्कटाक्षैः सोमकलाधरमौलौ कोमलकनकन्धरे महामगसि स्वामिनी गिरिजानाथे मामकहृदयं निरन्तरं रमता सारसनाते नयने तावेव कदौ स एव कृतकृत्यः यायेयं यो भद्रं वदति क्षेते सदा च नरः स्मरति अतिभृगुणौ मम चरणावति कठिनं ते मनो भवानीश इति विचिकित्सां सन्त्यज शतमासि गिरौ तथा प्रवेशः धैर्याङ्कुशेन निभृतं रभसादाकृष्य भक्तिशृङ्खलया पुरकरचरणादाने हृदयमदेवं वदामि चित्यन्त्रैः प्रचलद्यभिदगप्रगल्भभृत्या मदपानेश मनकर्करीकरीयान् परिगृह्य नयेन भक्तिरज्वा परमस्थानिपदं दृढं न्ययामुम् सर्वालङ्कारयुक्तां सकलबलयुतां साधुवृद्धां सुवर्णां सद्भिः स्तूयमानां सरसगुणयुतां दक्षितां दक्षनाट्यां उद्यद्भूषा विशेषाम् उपकरणगृहाण इदं ते युक्तं वा परमशिवकारुण्यजलधे पदौ तृतीयग्रूपं तव पदशिरो दर्शनधिया हरिब्रह्माणौ दिरिभुवि चलन्तौ श्रमयुतौ कथं शम्भो स्वामिं कथय मम वेद्योऽसि पुरतः स्तोत्रेणालमकं प्रवच्मि न वृषा देवा विरिञ्चादयः स्तुत्यानां गणना प्रसङ्गसमये त्वामप्रियं विदुः माहात्म्याग्रविचारणप्रकरणे दानादुषस्तोद्भवत् दूता त्वां विदुरुत्तमोत्तमफलं शम्भो भवत्सेवकः इति श्रीमत्परमहंसप्रवचकाचार्य श्रीशङ्कराचार्य विरचित शिवानन्दलहरी समाप्त करचरणकृतं वा कर्म वा कायजं वा श्रवणनयनजं वा
शिव शिव करुणाकरं